आजा बेटा, बैठ जा। दे, दे झोला नूरा, बैठ जा आराम तै। ओह, थक गए। ज्योति, ए बेटा ज्योति। हाँ पापा। बेटा, एक तो पाणी प्या दे। हाँ, ले आऊँ पापा। मम्मी, नमस्ते। ठीक सै तू? हाँ, ठीक। बैठ जा, पाणी ले दो। जा बैठ जा बेटा। बसां का टेढ़ा काम, इतनी भीड़ चालै बसां में, पूछे मत। ले बेटा, यो बैग भीतर टेक ज्योति। छोरी का सामान सै इसमें। ठीक सै पापा। बेटा। हाँ नाना। देख, भगवान ने जो म्हारे गेल कर दी ना, वो कर दी। इब टेंशन ना करे, इब तो अपणे उरे रह आराम तै। नाना, माँ तो माँ ही हो है, टेंशन तो है ही मेरे। बेटा, दुख तो हमने भी सै, पर तू क्यों चिंता करे है? मैं बैठ्या, तेरा मामा राकेश रहा, तेरी मामी रही, हैं? आराम तै रह बेटा। बाबू, रोटी घाल दो। बेटा, मन्ने तो भूख सै कोनी, छोरी ने खुआ दे। मेरे मांगे बीमार सै, उस कान जा आऊँ एक बार। ठीक सै तो। ठीक सै? ठीक। ठीक बेटा सुशीला। ठीक सै। मैं जा आऊँ बेटा एक बार। जा सुशीला, रोटी घाल दे। मामी, जी तो कोनी करता मेरा रोटियां ने। रोटी तो बेटा खाणी ही पड़ेगी, थोड़ी बहुत तो खा ले, चल। ठीक सै मामी, तू कहवै सै तो खा लूँ। चल बेटा, अर टेंशन करण की जरूरत कोनी, तेरा मामा रह्या अर मैं रही, ठीक सै, अर दाम रहिए। मामी, बासन कड़े धरूं? बोरी पे धर। ठीक सै। मामा, नमस्ते। ओहो, सुशीला, ओ, के करे है, के करे है ना? पां कौन सी आ, आजा। ठीक सै मामा। ठीक सै? हाँ। कद आई? आज ही आई हूँ मामा। बैठ, बैठ। ओह, कितनी देर होगी? दो एक घंटे हुए मामा। 2 घंटे हो गए। रोटी खा ली ना? हाँ मामा। चलो, बढ़िया। मेरी मामी ने बना दी थी। अच्छा, मैंने खा ली थी। नाना तो खेत में गया। अच्छा, चलो बढ़िया है। इब अपना आराम तै रह अड़े, हैं? आगे की पढ़ाई अड़े करवा देंगे तेरी। ठीक सै मामा। कोई दिमाग में टेंशन ना पालिए, हैं? देख बेटा, जो हो गया वो तो हो गया, हैं? वो तो किसी का हाथ में कोन्या होंदा, लेकिन हम भी कम कोन्या, ठीक है? न्यू कहा ना, माँ तो माँ और माँ माँ, दो माँ हो गए, ठीक है ना? आराम तै पढ़िए, हैं? ठीक है, कर ले आराम तू, हैं? हाँ। मैंने नू बूझूं थी, सुशीला कितने दिन खातर आई है? सुशीला कितने दिन खातर आई है? हाँ। अरे सुशीला अड़े रहेगी बे, कित जागी? एक बात बता, मेरा जीजा जा पाछे, मेरी भाण जा पाछे, उसका कौन सै? अर जवान बालक सै, नू छोड़्या जा किते? वो तो बात सही है, इसके ताऊ चाचा कोनी, वे रख लेंदे। अरे ताऊ चाचे, ताऊ चाचे हो सै, समझ गई? मैं मामा हूँ, के बात, कोई तन्ने प्रॉब्लम सै कोई? प्रॉब्लम तो कोनी। तो? माँ स्याणी छोरी हो रही है ना, ठीक कोनी। या चिंता ना करे तू, ठीक सै? आपां रहे, अरे इस पै आपां ने भरोसा है, इसी बात थोड़ी सै। भरोसा तो है। हाँ, बस। इसकी पढ़ाई पूरी होगी रे? सेकंड ईयर बतावै थी। फिर वही एडमिशन करवाओगे? तो एडमिशन तो करवावांगे। कोई जरूरत कोनी एडमिशन करवाने की, मेरे घर में सारा लग जावा काम में। कितना काम सै तुम्हें बेरा कोनी, कित डांगरां का, कित घर का। अरे काम कड़े करेगी छोरी या? आज तो कह दिया, अरे काम के बारे में ना कहिए। ठीक सै तो। छोरी पहले दुखी है। ठीक। वो तो मन्ने बेरा सै, काम कराना सै कि ना कराना। ओए मर गई रे, ओए नाड़ टूट गई मेरी तो कत्ती। क्या हो गया मामी? ए सुशीला, मेरे के हो गया, नाड़ में झटका लग गया के बेरा ना। ओहो, छोड़ दे मामी, काम है, मैं कर लूंगी। कर तो लेगी तू सुशीला, लेकिन तेरे मामा छो में आ जाएंगे देख। किमे ना कहवें। तू मानना कोनी है ना? ना, तू रहण दे। ठीक सै सुशीला, तू मानना कोनी। एक काम करिए, झाड़ू पूरी कर दिए और वे बर्तन पड़े हैं ना, वे बर्तन मांज दिए। ठीक सै मामी। और मैं इधर चणक तुड़वा जाऊँ, हैं? मन्नै लागे चणक आ गई मेरे। मामी तो गई, मैं झाड़ू काढ लूँ इतने। चल, पहला बर्तन ही धो लूँ, फिर रसोई तो बाद में सुनवाऊंगी। इन हालत कती माड़ी होगी तू हम तो। और देख क्या हाल बना रखा है। के करे बेटा? बर्तन मांजू सूं नाना। तेरी मामी कड़े गई? वा मेरी मामी के तो ना नाड़ में चणक आ गई। चणक आ गई? और डॉक्टर के गई है। चाला हो गया भाई, छोरी ने देख के चणक आगी मेरे ख्याल में। सारा काम तन्ने करया है यो? किमे बात कोनी नाना, मैं कर लूंगी। काम तै के बंदा माड़ा होया करे है? माड़ा तो कोनी बेटा, मन्ने पढ़ाण खातर ल्या रखी, काम करण खातर ना ल्या रखी तू। इन बर्तन छोड़ बेटा, चल भीतर। चाय बनाऊंगी नाना, चाल भीतर। पी रखी हम चाय, आजा। बालक पे धंधा पिटवाण लाग रहे हैं, शर्म को आओ नहीं ना। रसोई का काम तो होया। सुशीला, बेटा। के कहो था नाना? के ले आया है? अंगूर सै, खा ले। मैं और मामी खा लेंगे नाना। खा रखे मामी ने। इधर खा ले बेटा, इधर खा। ठीक सै नाना। के ले रही माँ? अंगूर ले रही हूँ। अरे भाई, अंगूर सै, दो चार अंगूर मैं खांदा खांदा आऊँ था, दे दी छोरी तै। बाबू, मेरे खातर कदे ना ल्यांदा, मैं के बालक कोनी? ये मैं तो वही ले लिए थे आंदी आने। आंदी आने लिया था। के बात हो गई? पिलसण कित सै? बाबू, तेरी पिलसण कित सै? पिलसण कोनी मिली बेटा। पिलसण ना गया था लेण। आगे। इन्हों तो मेरे धोरे पड़े थे 100-50 रुपये। अच्छा बाबू, हम मांगां तो तू 1 रुपये में नाट जा, मेरे धोरे कोनी। तो मैं कद नाट गया था, तो देने लाग रहा हूँ। पिलसण मैंने सारी दे दूँ मैं तो भाई। सारे एक महीना हो गया, इस महीने के दिए कोनी। तो मिलेगी जब दूंगा ना मैं, बिना मिले कड़े दूँ बता। अब ये कितना लाग रहे फिर, कदे अंगूर, कदे बर्गर। बाबू देखण लाग रही सूं मैं, घर में के होण लाग रहा है। ठीक सै, बात देखण लाग, मन्ने राकेश से बात करनी पड़ेगी, न्यू पार पड़ा कोनी। हम के बता दो उनते, उनते तो मैं बताऊंगी। हाँ, बता दिए। बता दिए। ठीक सै। रोज की रामायण कर रखी सै। छोरी ल्याया पढ़ाण खातर, सारा का धंधा पिटवावे। तू चीज ले जा खाण खातर, उन्हें खाण कोन दे। मामी, मेरा बुखार हो रहा है। सारा दिन सो सै, किते बुखार कोन चढ़ रहा, बहाने ना लगाया कर इतने। एक तो नाना सै, वो सांस कोन लेने देने, रेल बना रखी सै मेरी। मामी, मेरा बुखार हो रहा है और गोली तो दे दे। किते गोली कोन लाग रही, डांसरे लिया जाकर ने प्लाट में तै। मामी, मेरे सिर में बहुत दर्द होवे और चक्कर भी आवे हैं और धरती सी घूमे है। खांदियां ते धरती कोन घूमे, जाकर ने बरोटी लिया डांसरे की। आज तो माँ सी कोनी मेरी, अर मामी ने लाकड़ी ल्याण भेज दी। बोला, चली जा प्लाट में। माँ, कित चली गई तू? अर आज तो मामी ने मन्ने हाथ पकड़ के भी काढ दी। नू री जा लाकड़ी लिया, क्यों छोड़ गई माँ तू मन्ने? अर किसका सहारा छोड़ गई? आज तो माँ मेरा बुखार भी होया, मारे भी है अर रोण भी कोनी देंदे। माँ। ए मन्ने भी क्यों कोनी लेगी गेले? आए राम रे। लो, चाय ले लो। तन्ने बेरा था मैं आऊंगा, हैं? बेरा था ही। चा पहले तैयार कर ली। और? चलो, बढ़िया करे। मैं न्यू कहूँ था रे, बाबू की पिलसण कित जा है? बाबू की पेंशन कड़ जा है? हाँ। घर में खर्च हो बाबू की, बेचारा कित लेके जा था वो? मैं बाबू तै पिलसण की बूझण लागी, अर बाबू नाट गया, अर मेरे सिर पर चढ़ गया। अक मेरे धोरै तो 1 रुपया कोनी, 100-50 पड़े हैं। अब वो मैंने बेरा लगा लिया, अक बाबू की पिलसण मिल ली, 3-4 दिन हो गए मिली भी। अब मैंने बेरा बाबू की पिलसण कित जा है, कदे बर्गर आवे है, कदे अंगूर आवे है। वो छोरी खातर, मेरे खातर कदे ना लेंदे। मैं के बालक कोनी इस घर में? तो इब तू के चाहो है? मैं के चाहूँ, बता दूँ? हाँ। वो छोरी ने अपने घर ने भेज दो। घर ने भेज दे, उड़े घर ने किसके भेज दे? घर ने भेज दे, तन्ने बेरा कोनी? तो मैं भी कितनी बार कहूँ, उसके ताऊ चाचे कोनी के? ताऊ चाचे किसे कोनी होंदे। किसे के ना होंदे, बना के ना राखती होगी। बना के या बेचारी ओड़ वाला गया, बना के कोन राखती। ठीक सै, जिसा करो उस तरह कर लियो, मन्ने तो कह दी। कह दी। तो ये कहण खातर बैठे तू आड़े। ए राम। राकेश बेटा। हाँ बाबू, यो घर में क्यों होण लग रहा है? क्यों होण लग रहा है? मन्ने तेरे तै बात करनी है। बात तो बेटा मन्ने भी करनी तेरे तै। तो बता फिर के करनी है? बस तेरे लिए बता दे, के बात करनी तन्ने? मेरी बात सुन बाबू। बोल। सुशीला का इंतजाम कर किमे। सुशीला का? हाँ। के बात होगी बेटा? बात तो बहुत घणी हो रही है। किमे बताओगा तो जब बद का रहेगा किमे। के के बताऊंगा मैं, बता? अपने घर ना अच्छा लागे है बालक? तो ये बालक आली भाषा बोलण लग रहा है। बालक आली के भाषा बोल रहा है? अरे किमे शर्म कर। के शर्म करूं? तू तो मेरा खून सै, आज बिराणी जाई सै। इसमें खून वाली कौन सी बात आ गई? तेरी पेंशन का बेरा प्रधान की जान लग रही है। क्या खर्चा हो गया भाई? हैं? क्या खर्चा हो गया? लो बताओ, क्या खर्चा हो गया? खर्चा के कोनी, ऊपर तो छोरी आ गई। मेरी बात सुन बेटा, तेरी माँ थी ना, तेरी माँ ओड़ से छोड़ गई थी, तेरी भाण ने पाला था तू, तेरी भाण ने के के नहीं करया तेरे खातर, हाँ? अच्छा छोरी बाहर आओगी तेरे पे, तेरा बोबा भरण लाग, सब की करण लाग तेरा मैं। बाबू, के बोबा भरण लाग रे सो? बोबा देख किन में जा है, इन देख किन सूटां में जा सै कमाई थारी, पिलसण। के बात भाई, छोरी के दो सूट ले दी तो इतनी आग लगी तेरा? अच्छा, दो सूट, कदे सैंडल लावे, कदे इसकी कपड़े आवे। अरे, इब कोन सुणे हो किसे की भी। साला कर दिया तुमने भाई। तू कोन सुणे किसे की भी। हाँ, मैं किसे ना सुणूं भाई। अरे, कम तै कम मेरे तै पूछ तो लिया कर, के करण लग रहा तू घर में? मन्ने के गलत काम कर दिया है? दुखिया टाबर ने चीज ला दी दो आने की खाण खातर है। हाँ। इनकी आग लागी तरह है। अरे, और कोनी घर में? इसका मैं कोन दिखती बाबू ने, मैं कोन दिखती बाबू ने कदे भी। अब यही ना, मन्ने दिख जाए कोनी बात में। अरे, अगले घर जाके के करेगी यार? ठीक है। नू देख तू, इसने के सिखाण लग रहा है तू? लुक तो लुक के मन्ने चीज इसने के गलत काम सिखा दिया? लुक लुक बता दे मन्ने। अरे, लुक लुक के चीज खुआओ तू। अर देखिए, सूट साट में मन्ने कहंदी है ना, शर्म आओ सै, के बताऊं? हैं? आ तन्ने शर्म आण लागी? बाबू, सही कह, ठीक है। सुन मेरी बात, एक काम कर, चल अपना इंतजाम और किते कर लो भाई। ये रह लेंगे। चल, कर ले तो। रह लूंगा। मेरे में हिम्मत है इतनी। ये हो जाएगी, नीचे बैठ जाएगी अभी। इतनी हिम्मत है मेरा भाई। नाना, नाना, मैं हाथ जोड़ूं, मैं म्हारे घरां चली जाऊंगी। तेरी आंख्यां में आंसू कोन देख सकदी मैं। मेरे कारण इतनी बेइज्जती मेरा मामा कर गया तेरी। नाना, दुनिया बहुत बड़ी है, किते भी रह लूंगी मैं। बेटा, तू तेरा मामा बोझ है, तेरा नाना बोझ कोनी बेटा। मैं करूँगा तेरी, तू कड़ै जाएगी, न्यू बता मन्ने। नाना, मैं तेरी बेइज्जती कोनी सह सकदी, ठीक है? जो आज मेरी मामी ने और मेरे मामा ने करी है तेरी, किते भीख मांग लूंगी मामा, दुनिया बहुत बड़ी है। ना बेटा, जाण को दुनिया लाले कुछ नहीं बचत ना कर सके। हे भगवान, मत दुख कर दू। बालकपण में किसे के माँ बाप पर ना मारिए। राम राम नाना। राम राम भाई। नाना, के बात होगी? के मेरे भाई? या छोरी क्यों रोवे है? अरे किमे नी भाई, मामी की तबीयत खराब हो रही थी, ज्यांतै नाना थोड़ा दुखी सा हो गया। अच्छा। हाँ। ज्यादा हो रही है के? ना, दवाई पाणी तो दवाई है, हो जाएगा आराम। नाना, मैं इसने लेण आया हूँ। लेणा है बेटा, के बात? नाना, मेरी दादी के नाम जमीन लिकड़ी है, तो मेरे चाचा चाची तो सै कोनी, तो इसके साइन चाहिएंगे, इस कारण मैं इसने लेण आया था। भाई, मैं कोनी जाऊँ। अब मेरे मामा मामी बहुत अच्छे हैं, अर मामी तो मेरी है ना, कदे माँ की याद भी ना आण देवे। मैं ना जाऊँ भाई। जाणा पड़ेगा, तेरे भविष्य की बात सै या। इस दुनिया में कोई किसी का ना होंदा बेटा। अब मेरी मामी ने है ना, मेरी माँ तै बढ़ के प्यार करया मेरे ते। भाई, मैं कोनी जाऊँ तेरे गेल। सुशीला। हाँ मामी। हाँ। सुशीला, मन्ने माफ कर दे। मामी, हाथ क्यूँ जोड़े है, अर तारीफ की के बात है? सहारा भी तो तमने दिया है, अर मैं तो बेसहारा थी। सुशीला, आज के बाद बेसहारा ना कहिए, तेरे मामा मामी रहे। अर तू ना कर सुशीला। चल भीतर चल। ठीक सै मामी। चल। नाना। हाँ भाई। के माजरा था यो? यो माजरा तो ठीक हो गया भाई, तेरा बहुत बहुत धन्यवाद। फिर जाऊँ नाना मैं? ठीक सै भाई, मैं इसके मामा ने भेज दूंगा छोरी के लिए। अच्छा। कर आओगी साइन। ठीक सै नाना, राम राम। ठीक सै भाई। हे मेरे श्याम धणी, मेरी मुसीबत तै काढ दे ना, बुढ़ापा खराब हो जा मालिक। जय श्री श्याम।